नमस्कार मु वीरेश्वर महांती मो मन कथार 55तम अध्याय को आपण मानक हार्दिक स्वागत करुच्ची। आज एक अध्याय रे दुईटी अति क्षुद्र गप। प्रथमटी होची गपटीर नाम होची बापांक घर। अनेक समय रे कहा जाए जे बापा जो घर करे पुओ से घरे रहे ना। सेई कथा को नहीं ये अति क्षुद्र गप बापांक घर। बाप तैयारी करिथिबा घरे पुओ रहे ना। बंधु नवीन रो एक कथा केमिति अखाड़ुआ लागुथला। सपनी को भाबुथला हयो बाप करिथिबा घरे पुओ रहिबनी तो आउ कोन साई पड़िसा रहिबे। चाकरी काल मध्यरे बापा तांको मन को घेनी जिबा भली बासगृहटे निर्माण करिबा परठू सपनी से घरे ए जाबत रही आसीछि। अवश्य बापांकर वृद्धावस्था परी घर भी एबे क्रमे जराजीर्ण हेबाको आरंभ कलानी। मरामती करने को बापांक अंटारे ताकत नहीं कि ए पुराणा कालिया घर को सजाड़ी अजथा अर्थ श्राद्ध करने पाई तार मध्य मन नहीं। ता बोली बापा तैयारी करथिबा घरे से न रहिबो काहीकि। आउ दिने बंधु नवीन सपनी को कहला मो कथा सिना तो मन को गलानी हेले देखिलु तो बंधु बांधव सांगसाथी मानक भितरे निकम मानक छड़ा आउ किए बापांको घरे पड़ी रहिछंती। जे जार निजर घर खंडिए करिछंती ना। निकम शब्दटा छुंची परी फोड़ी होईगला सपनी देहरे। स्नेह आदर लाभ करी गोटे घरे बापांक सह एकत्र बास करुथुवा पुओ को निकम्मा बोली टाहीटापरा करिबा केते दूर यथार्थ। नवीन रो कथा गुड़ा ताकू नापसंद लागुतिले मध्य सपनी आखपाख समस्तंक उपरे नजर बुलेई आनिला। सते तो मामू पीसा मौसा दादा सांगसाथी प्राय समस्ते निजर गोटे गोटे नुआ डिजाइन रो घर नहीं तत्र बास करुछंते। सेमानक बापा माने तैयारी करिथिबा घरे बापा निजे रहुचंती नहले से घर भड़ा लागिछि। नवीन ता नुआ घर प्रतिष्ठा दिन सपनी को देखई सुनई कहला केते दिन हुए सपनीटा ता बापांको पिठीरे लाउ होई झुली रहिबो के जानी। साथीए भी छिगुलेई आखि नचेई पचारुथिले आउ तू केबे घर करुचु कि रे सपनी। सांग साथींको तेर छाबणारे गुम होई बसीगला सपनी। गाँ छाड़ी तार सांग साथी दले भुवनेश्वर रे आउ दले भुवनेश्वर छाड़ी विदेश रे निज निज घर बनई रहुथिबार से जाने। दरकार थाउ कि न थाउ निजर गोटे घर बनैबार मोहरु केही बर्ती पारि नाहंती। एथर सपनी बुझीगला नवीन रो प्रदर्शित मार्गरे अग्रसर हेबा छड़ा तार आउ किछि पंथा नाही। तेबे कथाटा ता मन को बाउला करुछि। बाप कोन केवल ता निज पई घर करे। जेबे पुओ से घरे न रहिबो तेबे एते परिश्रमर की कार्य। द्वंद्वरे पड़ी घाइला हेलानी सपनी। जदि से तैयारी करिथिबा घरे पुओ न रहिबो तेबे से घर करिबो का पाई। घर नुह केवल कंक्रीट जंगल सृष्टि हेबा सार हेबो सिना। चारि कांथ को कौन घर कहा जाए। भूल ठीक रो दो छक्की रे उतर दरांडू थिला सपनी। ये हैला बापांक घर। या पर आउ गोटे छोटिया गप अच्छे जार नाम मु देइछि जेमंत वृक्ष को सेमंत फल। आपण देखिबे आम समाज रे अनेक समय रे गोटे लोक तार निजर भाई मानक ठारू अलगा हो जाइथिबो किंतु से केबे चाहिबनी जे तार पुओ माने अलगा हुंतु। सेई भलिया गोटे भावधारा को नहीं ए गप जेमंत वृक्ष को सेमंत फल। राजू बाबू
ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟଜନିତ ଯନ୍ତ୍ରଣା ଯୋଗୁଁ ଶଯ୍ୟାଶାୟୀ ହେଲେଣି। ତେବେ ତାଙ୍କୁ ଏ ଯନ୍ତ୍ରଣା ଅପେକ୍ଷା ଅନ୍ୟ ଏକ ଯନ୍ତ୍ରଣା ବିଶେଷ ବିଚଳିତ କରୁଛି। କଥା କ'ଣ କି, ଦୁଇ ପୁତ୍ରଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସମ୍ପର୍କ ଆଉ ପୂର୍ବବତ୍ ଉତ୍ତମ ହୋଇ ରହିନାହିଁ। ସମ୍ପର୍କର ଫାଟ ଏବେ ପ୍ରସାରିତ ହୋଇ ବଡ଼ ଆଁଟିଏରେ ପରିଣତ ହେଲାଣି। ସମୟ ଥିଲା ସାଇ ପଡ଼ିଶା ତାଙ୍କ ଦି ପୁଅଙ୍କୁ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ନାମ ଦେଇ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଉଦାହରଣ ପେଶ କରୁଥିଲେ। ଜଣକ ବିନା ଅନ୍ୟ ଜଣେ ପାଣି ପିଇବା ମୁସ୍କିଲ। ଏବେକୁ ସେ କଥା ପାଲଟି ଗଲାଣି। ଦି ଭାଇଙ୍କର ସଂସାର ଜଞ୍ଜାଳ ବଢ଼ିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆଉ କେହି କାହାର ଛାଇ ଦେଖିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ନୁହନ୍ତି। ଉତ୍ତରାଧିକାରୀ ସୂତ୍ରରେ ତାଙ୍କର ସମସ୍ତ ସମ୍ପତ୍ତି ଭାଗ ବଣ୍ଟୁରା କରିବା ପାଇଁ ଦୁହେଁ ଜିଦ୍ ଧରି ବସିଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଜୀବିତାବସ୍ଥାରେ ପୁତ୍ରମାନଙ୍କର ଏ ପ୍ରକାର ମତିଗତି ଯୋଗୁଁ ରାଜୁବାବୁ ଯାବତୀୟ ମାନସିକ ଯନ୍ତ୍ରଣାର ଶିକାର ହୋଇଛନ୍ତି। ମନେ ମନେ ଘାରି ହେଉଛନ୍ତି, ତାଙ୍କ ଲାଳନ ପାଳନରେ କିଛି ତ୍ରୁଟି ରହିଗଲା କି? ଆଉ ରକ୍ତର ସମ୍ପର୍କ ହୋଇ ଦି ଭାଇଙ୍କର ଏପରି କାଣ୍ଡ କାରଖାନାର କାରଣ କ'ଣ? ହେଲେ ଭାବୁ ଭାବୁ କଥାଟାଇ ମନକୁ ଆସିଲା। ଭାବିଲେ ସେ ବି ତ ବାପାଙ୍କ ଜୀବନକାଳ ମଧ୍ୟରେ ତାଙ୍କ ବଡ଼ ଭାଇଙ୍କ ଠାରୁ ପୃଥକ ହୋଇ ଘର ମଝିରେ ଆଉ ଗୋଟିଏ ପ୍ରାଚୀର ଠିଆ କରାଇଥିଲେ। ସେଦିନର ଦୃଶ୍ୟ ଆଜି ବି ତାଙ୍କର ମନେ ଅଛି। ବାପା ତାଙ୍କର କାହାକୁ କିଛି ନ କହିପାରି ଗାମୁଛାରେ ଦି ଆଖି ପୋଛି ଚାଲିଥିଲେ। ସେଦିନ ଯେବେ ବାପାଙ୍କର ଲୁହ ତାଙ୍କୁ ବାଦି ନଥିଲା, ଆଜି ତାଙ୍କ ଲୁହକୁ କିଏ କାହିଁ ପୋଛିବ? ଯଦି ସେ ତାଙ୍କ ଭାଇଙ୍କଠୁ ଅଲଗା ହୋଇପାରିଲେ, ତେବେ ତାଙ୍କ ଦି ପୁଅଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ ତାର ବ୍ୟତିକ୍ରମ ହେବ କାହିଁକି? ଯେମନ୍ତ ବୃକ୍ଷକୁ ସେମନ୍ତ ଫଳ। ଆଜି ଅତି କ୍ଷୁଦ୍ର ଗଳ୍ପ ଦୁଇଟି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ପଢ଼ିଲି। ଏ ଗଳ୍ପ ଦୁଇଟି ଆପଣମାନଙ୍କୁ କିପରି ଲାଗିଲା ଆପଣମାନଙ୍କର ମତାମତ ଦେଇ ଜଣାଇବେ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ନମସ୍କାର। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ।